त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल मेघा व्लॉग में। त संगवारी हो, अभी मैं हो गए हूँ रेडी आंगनबाड़ी जाए बर। हाय, मैं गिर गे रहे हवं। अउ कैसे दिखत हूँ साड़ी में, आप मन कमेंट करके बताओ। अउ मैं ह कल के वीडियो में बताए रहूँ कि मोर मिस्टर जी ह मोला गिफ्ट करे करके, त ओकरे मुँह से मैं बताहूँ कि का गिफ्ट दे हे आज। चल मोर संगवारी मन ला पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ मोर जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, सुबह सुबह के बेरा हे अउ ये लालिस मोला धर के। काहे कि मोला इतना अच्छा गिफ्ट दे हे, त मैं हा ओ टाइम जिक्र नहीं कर पाहों, अउ थोड़ा सो गे रहे हों, त खुशी रहिस अंदर से, लेकिन नहीं बोल पाहों। त बहुत बहुत धन्यवाद कि ते मोर फ्यूचर बर मोला इतना अच्छा गिफ्ट दे हस अउ आगे बढ़ाए बर। त संगवारी हो, मोर लिए मोर मिस्टर जी हा खरीदे हे, दिखा दे जी, आईफोन। मोला बोले रहिस हे कि जब तोर फॉलोअर्स ह 50,000 होही त खरीदहूँ करके, लेकिन 50,000 हमर कंप्लीट हो चुके हे। अभी के डेट में हमर कितना है जी? जतका भी है पब्लिक के आशीर्वाद। मतलब आप मन के मया दुलार के वजह से होए, अउ या जो भी सक्सेस, मतलब इतना होन हमन हा, अउ आज जे गिफ्ट के अउ ये भी संगवारी हो, कहीं ना कहीं आप मन के हाँ, आप मन के कारण ही ये चीज आशीर्वाद से हमन मिले हवय। आज हमन हासिल कर पाहन। त जब 50,000 होए रहिस हे, त उतना ओ टाइम हमर मन पास थोड़ा, अभी थोड़ा प्रॉब्लम चलत रहिस हे, त नहीं खरीदे रहे। त आप मन के मया दुलार के वजह से आज मोला इतना प्यारा अउ इतना अच्छा गिफ्ट मिले, त दिल से धन्यवाद मोर मिस्टर जी ला। अउ ए वाला जो मोर फोन, पुराना फोन है संगवारी, त मोर बेटा पूरा कचार रहे, पूरा तोड़ रहे। ए वाले हरे रियलमी। अउ अभी के जो हवे, आप मन ला पता होही, आप मन हा समझ गए हो कि कौन से फोन हरे। त अउ कहीं बोल दे। तीन कैमरा वाला। त संगवारी हो, एकर कर हे दो कैमरा वाले अउ मोर बर हे तीन कैमरा वाले। हाँ। लेकिन मैं हा सोचत हूँ कि तीन कैमरा वाले एला गिफ्ट कर देत हूँ करके, खुद के गिफ्ट ल खुदे, काबर कि मोर से ज्यादा ये मैनेज करथे, हर चीज ला ये संभालथे। त जैसे भी हो, आईफोन आ गे हमर मन के लाइफ में, आप मन के मया दुलार के वजह से। त आप सब्बो भाई बहनी मन ला दिल से धन्यवाद। अउ आज के वीडियो में कहा नहीं, एक ठक तो आईफोन रहिस हे जेमे हमन वीडियो बनाते हैं। त ऐसे होय कि ये कहीं चले जाए ना, त मोला बनाए में, मतलब, मैं वीडियो नहीं दे पात रहे हूँ। हाँ। कंटेंट नहीं होत रहिस हे, मोबाइल नहीं रहा था। अब ना दो ठा आईफोन हो गए ना, त एक ठे अपन बनात रही, मैं अपन बनात रहूँ इसे। त संगवारी हो, आप मन ला पता है कि हमर शॉर्ट फिल्म आए रहिस हे माँ बाप के संघर्ष, अउ माँ बाप के संघर्ष 2 भी बहुत जल्द आही। अउ अभी कौन से हरे जी हमर अउ एक ठक शॉर्ट फिल्म आने वाले? मोह माया। मोह माया करके हवे संगवारी हो। त बहुत ही अच्छा वहू हा, प्यार मोहब्बत अउ इमोशनल सब चीज भरे हुए है। आप मन ला बहुत जल्द हमन, अभी हमन शूटिंग स्टार्ट नहीं करे हवन, शूटिंग बहुत जल्द स्टार्ट करबो, फिर हमन हा बनाबो। अउ हमर एल्बम आए रहिस हे मुँह झन फुला करके, ए मेर दुकान है संगवारी हो, लेकिन सबको कहे कि बिजी रहिथे, त अभी दुकान में सामान वामान नहीं है हो हवे। त अगर आप मन ह अभी तक हमर एल्बम ला नहीं देखे हो, त मुँह झन फुला करके पाटन व्लॉग में जाहू अउ जल्दी से हमर एल्बम ला देखो आप मन ह। अउ अगर आप मन अच्छा से मया दुलार दो, त इसने हमन ह अउ एल्बम बनाबो अउ हमर शॉर्ट फिल्म बहुत जल्द आने वाले, आप मन देखो। अउ ए हरे संगवारी हमर गांव के रोड, एती से सुरपा जाथे, अउ एती से जाथे, मतलब ये धमतरी वाला रोड हरे। अउ अभी गणेश, मतलब गणेश भगवान तो सब जगह माढ़े, आप मन ला पता होही, आप मन सब कोई घूम के आ भी गे हो। अउ हमन ह अभी नहीं गे हन, काहे कि बिजी चलत रहे हन, त गणेश पंडाल हमन गेच नहीं हन, काहे कि एती मौसम खराब चलत हवे। त कौन कौन गे हो कि नहीं, कमेंट करके बताहू तुमन ह। अउ मोला लेगही कि नहीं पता नहीं है संगवारी हो, लेगहूँ करके बोलत हवय, पर पता नहीं। अउ वहाँ मोर डौका डांस करत हे। आ त महू एक आकन मटक ले ठोक रहे। क्या कर रहे हो? पाटन लोग? पाटन लोग कौन से खुशी में डांस करत हे, पता नहीं। एक ठक गाना के प्रमोशन मिलेगा, त गाना ना मैं डांस करके देखत हूँ, कैसे कैसे स्टेप बन सकथे, कैसे। त संगवारी हो, पहली तो एला डांस आत नहीं रही, जब से हमर एल्बम शूटिंग होइस हे ना, तब से एला डांस मतलब करथे। अउ अब इही मोला सिखाथे, पता है, मोला सिखाए के जरूरत ही नहीं है। अब और गाँव के मैं जा संगवारी हो, त मैं सबको पहले टाटा करत हूँ। देखो अभी खेत के दिन चलत हे, सब कोई जात हे, कह दे, देखो मतलब मोर गाँव के मन भी मोर बहुत ज्यादा प्यार करथे, अगर मैं सपोर्ट भी करथे, अउ मोर सब्बो गाँव के मन जितना भी है, ओमन ह मोर वीडियो पूरा देखथे अउ बोलथे भी गा कि बहुत अच्छा वीडियो बनाथस, हमरो मन संग बनाए कर करके। त एकदम ज्यादा दिल से खुशी होथे। अउ आईफोन मिले तब से मैं इतना ज्यादा एक्साइटेड हूँ कि मैं रोज सुबह अभी एकदम जल्दी उठता हूँ ना जी। अउ मैं 7 बजे तक पूरा काम कंप्लीट कर डालता हूँ, ताकि जो भी ये ह मोला दे हे, ओकर अच्छा से यूज करो मैं हा, अउ अच्छा आगे बढ़ो। हाँ। अउ ना, मतलब, ऐसे का कहत रहूँगा, हाँ, मतलब एक एला ना एक डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक कोरियोग्राफर की तरह समझात हूँ एला। भले गुस्सा समझा, कैसे समझा, लेकिन समझा समझा के करवात हूँ पूरा काम मन। मतलब ऐसे है कि ना, मैं हा रुसा भी जाता हूँ कई बार, लेकिन बाद में सोचता हूँ जो भी बोलथे मोरे बर बोलथे। त जो भी हो ना, मैं पहले तो मैं कैमरा के सामने बोल भी नहीं पात रहूँ ना जी। का बोलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, ओकर बाद का बोलो। त जो भी आज मैं जैसे भी हूँ, मोला हर तरीके से पूरा चेंज करे है। मतलब मोला ज्यादा, मैं सही बतात हूँ, एक गाँव के लड़की रहे हूँ, जे है कैफे भी नहीं गए रहे हूँ ना जी, सही में नहीं गए रहे हूँ। भिलाई फर्स्ट टाइम कैफे गए रहे हूँ एकर साथ, फर्स्ट टाइम टॉकीज भी गए रहे हूँ एकरे साथ। और मोर लाइफ में फर्स्ट आईफोन, मतलब मैं बतात हूँ, ठीक है, फर्स्ट मोर पास पुराना फोन है, सबसे मोर जिंदगी के पहला फोन, जे आज भी घर में है ना जी, और वो बिगड़ गए, पता है। ओकर बाद सेकंड फोन अउ चलात रहे हो, तो वो भी खराब हो गया। ओकर बाद थर्ड फोन मोर लाइफ के ये वाला रहिस हे, और चौथा फोन है, वो भी आईफोन। त एकदम ज्यादा दिल से खुशी है कि आईफोन मिले है करके। त यही रहिस संगवारी हो मोर मिस्टर जी के सरप्राइज। और आप मन ला कैसे लगिस हे मोर मिस्टर जी के सरप्राइज, हमन कमेंट करके जरूर बताओ। वैसे ही अगर आप मन के मया दुलार बहुत अच्छा रही त अउ हो सकथे कि मोला जैसे मुंह झन फुला में सोना के डिमांड करे है हार के, उसने महू एक आध बार डिमांड करहूँ, हो सकथे पूरा हो सकथे ना जी। ए जी आ तो और डांसर ले ना। देखे संगवारी हो बुलावे तब वो लाल नहीं धरे। आ चल तो एक ठो वीडियो रुक ना, रुक ना। हाँ। जैसे मुंह झन फुलाए वाला हम फुलवे रहे ना, पड़ोसी मन भड़का रहिस हे, त उसने ना आईफोन तो मोल दे रहे, त मोला बहुत जल्द ना मोला नेकलेस चाहिए, त देबे कि नहीं? अभी नहीं, बाद में। पब्लिक के प्यार अगर मिल जही ना, तो 2 महीना बाद खरीद देबो। त संगवारी हो, अपन ये वीडियो जरूर सेव करके रखो, अगर अच्छा खासा काम चलही त दिल से धन्यवाद। और आज के वीडियो यही करथन, चल। एंड। एंड। अउ ए हरे संगवारी हो मोबाइल। अउ कवर अवर सब चीज अपन पसंद से रहा संगवारी हो, सब चीज बहुत ही प्यारा है। त मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और भोंगलू के बहुत जल्द शादी होने वाला है, ये गुड न्यूज़ है।